हॅलो। हॅलो। वा। करताणी। हा वा। अबेताणी हमार कविजन जे जे आपणासी ठावे, ते इतरासी सांगावे। वा वा। शहाणे करुनी सोडावे सकळ जण। हा वा। गजू। वा। आज आपणे गामेरे माई। हा वा। जेन कळस काचा। वा। वो कळसेरो प्रोग्राम छ। हा वा। आणि कबीर महाराज येन भाविक भक्त। वा। येर भाविक भक्त दुरे दुरेती आरेच गजू। हा वा। आणि देवी वंदून प्रसन्न वेरीच। वा वा। करताणी वो कळसेर निमित्तेती भजन लेम आयो। आणि हुडियांग यूट्यूब छ। हा वा। आणि आपण मुरली गामेर लोक। वा वा। सेवेन भजनेरो अवश्य लाभ लेई चाय। हा वा। हा। करताणी कार्यक्रमेन सुरुवात करू छु। सद्गुरुनाथ महाराज की जय। सेवालाल महाराज की जय। जेठालाल महाराज की जय। बाल ब्रह्मचारी रामराव महाराज की जय। बोलो रे भाई सब संतन की जय। गुरु मारो सेवा न गुरु मारो जेठा, ए गुरु मारो राम राया रे देव तोना, देव तोना रे करू ध्यान, करू ध्यान रे भजने माझो भगवान। गुरु मारो सेवा न गुरु मारो जेठा, ए गुरु मारो राम राया रे देव तोना। फुफा। देव तोना रे करू ध्यान। हा। करू ध्यान रे भजने माझो भगवान। हो, हो। हा। गुरु मारो सेवा न गुरु मारो जेठा, गुरु मारो राम राया रे देवा तोना। वा वा। हॅलो। हा। करताणी। हा, करताणी ये भजने बदल युवराज भिक्कू जाधव सरपंच, ये हमार काका सामती 51 रुपया आणि प्रदीप मधुकर राठोड 51 रुपया और साथोसाथ गणेश कनीराम चव्हाण एंदूर सामती सुद्धा 51 रुपया बहुमान छ, धन्यवाद। करताणी। हा वा। गुरु मारो सेवा न गुरु मारो जेठा। बोल, बोल। ए गुरु मारो राम राया रे देव तोना। देव तोना रे करू ध्यान। करू ध्यान रे भजने माझो भगवान। ए गुरु तारे नामेती बजाऊ राम टाळी। वजी झांझ नगारा। ए गुरु तारे नामेती बजाऊ राम टाळी। वजी झांझ नगारा थाळी रे देव तोना। देव तोना रे करू ध्यान। करू ध्यान रे भजने माझो भगवान रे। तन मन धन करू अर्पण। बोल, बोल। मारी नाव लगा दखडी नार देव तोना। देव तोना रे करू ध्यान। हा, हा, करू ध्यान रे भजने माझो भगवान। ए तन मन धन करू। कोण दिवस येईल कसा कोण जाणे। हा वा। मनक्यारो जन्म ई नाशिवंत छ। मनक्यान कळी चाय। हा वा। कि बा आपण आता रेवाळ छी, काही दने सारू थोडा, आपण थोडा दनेर पामण छा। वा वा। ई मनक्यान कळी चाय। हा वा। कोनी? वा। करतानी नाशिवंत देह जाणारा, सकळ आयुष्य खातो काळ। सावधान। ए मनक्या। वा वा। तोन कतीतरी सावध वेर गरज छ। हा वा। करतानी। हा। छेनी भरोसो पल घडीरो रे, काटो फररो, काटो फररो ए मेरी घडीरो रे। छेनी भरोसो पल घडीरो रे, काटो फररो, काटो फररो ए मेरी घडीरो रे। ए छेनी भरोसो पल घडीरो रे, काटो फररो, काटो फररो ए मेरी घडीरो रे। हा, हा, छेनी भरोसो पल घडीरो रे, काटो फररो, काटो फररो ए मेरी घडीरो रे। हो, हो। छेनी भरोसो पल घडीरो रे, काटो फररो। वा, वा। काटो फररो ए मेरी घडीरो रे। हा वा। गजू। वा, वा। हा, करतानी यमे घरेरो काटो गजू। हा वा। फरतो छ। अच्छा। आणि एक दन समय आ जाय तमेन हमेन जाणो छ। वा, वा। करतानी। हा वा। ए, तू तो केती बेटा बोडी मार। ए कुण छ मनक्या जगे माई तार साथ मळेनी बेटा बोडीरो रे, काटो फररो, काटो फररो ए मेरी घडीरो रे। छेनी भरोसो पल घडीरो रे, काटो फररो, काटो फररो ए मेरी घडीरो रे। ए, तू तो केती बेटा बोडी मार। ए कुण छ मनक्या जगे माई तार साथ मळेनी बेटा बोडीरो रे, काटो फररो, काटो फररो ए मेरी घडीरो रे। छेनी भरोसो पल घडीरो रे, काटो फररो, काटो फररो ए मेरी घडीरो रे। हो, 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 करतानी गजू। तू तो केती बेटा बोडी मार। बोल, बोल। कुण छ मनक्या जगे माई तार। ए, हा, हा। कोनी का? वा। करतानी। हा, वा। साथ मळेनी बेटा बोडीरो रे, काटो फररो। वा, वा। बेटा बोडीरो सुद्धा साथ मळेनी। मळेनी, मळेनी। ये गणगोत। हा, वा। से आता रे जाय, गजू जागे पर रे जाय। वा, वा। पण जताणू वेळ छ। हा, वा। ओताणू कुणसी कार्य सजा लेणो। वा, वा। कबीर महाराज गजू। हा, वा। आप जवान छ। वा, वा। जवान म्हणजे एक युवा अवस्था माई छ। हा, वा। बरोबर? बरोबर। कार्यक्रम साथ जावच। हा, वा। युवा अवस्था माई छु। छ, छ। मनक्या कुणसी कार्य किदे तो युवा अवस्था माई करणो। वा, वा। वेळ जर चलेगी। हा, वा। हा, तो मनक्यार मुंडेर बोली सगळ गजू। वा, वा। हा, वळेनी बरोबर। हा, वा। कोनी का? वा। म हानूच लारे आपणे आतेर लोक पंढरपुरेन गेते। वा, वा। आपणे आतेर लोक पंढरपुरेन गे। हा, वा। आप डोकरा रे एक। वा। जना म ओन को डोकरान। हा, वा। हा, म को राम राम। वा, वा। जना डोकरा काई केणो को? हा, वा। राम राम कोनी केणो काई? वा, वा। ओर मुंडे माईती राम राम कोनी आरो। हा, वा। म राम राम करन कोच ना, उई लांब लांब के लागो। वा, वा। कोनी का? हा, वा। म्हणजे कहा केरो छु म? हा, वा। वेळ छ ओताणू सदार लो। हावनी। हा। कहा केरो गुजवाजी? वा। दुसर बात पूछो म ओन। हा, वा। म को नाना किम गेते? वा। जना उरेन के लागो, पंढरपूर गेते के लागो। हा, वा। पंढरपूर केरेच गजू। वा, वा। म्हणजे जो वय छ, वो वय जायेर ऊपर तमार जबान सगळ सरळ चालेनी। हा, वा। हा। वा, वा। पण आपणे शरीर पार्ट जेव्हा आपण साथ छोडतच, हा, वा। ते बेटान बोडी कुळ छ? हा, वा। कोनी का? वा, वा। करतानी। हा। धन दौलत माडी हवेली। बोल, बोल। ए छोडताणी घर जाणो खाली। बोल, बोल। लिया हिशोबा कोडी कोडीरो रा। काटो फरारो, काटो फरारो ए मेरी गाडीरो रा। छेनी भरोसो पाला गाडीरो रा, काटो फरारो। हा, हा। काटो फरारो ए मेरी गाडीरो रा। हो। हा, श्यामराव परसराम जाधव, ये हमार मुड़बाबे संती 51 रुपया आणि ओर साथोसाथ कबीर महाराज, प्रकाश मोहन 51 आणि हा, रामसिंग थानसिंग नोळे, ओंदर सामती सुद्धा 21 रुपया बहुमान छ। धन्यवाद, धन्यवाद। कोनी का गजू? वा, वा। करतानी? वा, वा। तू तो केची, हा, तू तो केची बेटा बोडी मार। ए कुण, हा, ए धन दौलत माडी हवेली। ए छोडताणी घर जाणो खाली। बोल, बोल। हा, हा। लिया हिशोबा कोडी कोडीरो रा। काटो फरारो, काटो फरारो ए मेरी गाडीरो रा। छेनी भरोसो पाला गाडीरो रा, काटो फरारो, काटो फरारो ए मेरी गाडीरो रा। हो, हो। करताणी विलास लाला जाधव, एंदर सामती 51 रुपया आणि ओर साथोसाथ मधुकर धनसिंग राठोड, ये नाना सामती सुद्धा 31 रुपया बहुमान छ। धन्यवाद, धन्यवाद। कोनी गजू? वा, वा। काई क्या आपण? हा, वा। लिया हिशोबा कोडी कोडीरो रा, काटो फरारो। वा, वा। मनक्यार हिशोब, कोडी कोडीर हिशोब लेवाळो भगवान। अच्छा, अच्छा। आपण केरेचा काई? हा, वा। येतेच कर, येतेच भर, लपशील कुठवर, एका हाताने कर, हा, वा। दुसऱ्या हाताने भर। वा, वा। करताणी आतच करेवाळ छा ना आतच भरेवाळ छा। हा, वा। भगवान आपणो सेरो हिशोब लेवाळो छ। लेवाळो छ। पण गजू, वा, वा। म एक वात सांभळो। हा, वा। भगवान मनक्यार सुखेम बी रेनी, दुखेम बी रेनी। वा, वा। भगवान मनक्यार पाप बी करेनी, पुण्य बी करेनी। हा, वा। जो आपणो कर्म छ, वा, वा। येर ऊपर आपणो पाप पुण्य निर्भर छ। हा, वा। कोनी का? हा। करताणी। हा, वा। मुरली गामेम कबीर पुजारी रे, देवी वोन परसण वेरी रे। हा, मुरली गामेम कबीर पुजारी रे, देवी वोन वेरी रे। ए मुरली गामेम कबीर पुजारी रे, देवी वोन परसण वेरी रे। मुरली गामेम कबीर पुजारी रे, देवी वोन परसण वेरी रे। हो, करताणी गजू, मन खूब खूब 2 मिनिटेरो चान्स छ। वा, वा। कारण की मार बाद में आपण दी महाराज छ, दोई माईती एकेर नाम सुचायवाळ छा। हा वा। करताणी। वा, वा। मुरली गामेम कबीर पुजारी रे। बोल, बोल। देवी वोन परसण वेरी रे। हा वा। भाविक भगत कर।